खंकिमस्य कौ बाहु काऊरूपादा उच्येते स्वाहा ब्राह्मणस्य मुखमासीत् बाहुराजन्यकृतः ऊरू तदस्य यद्वैश्यः पद्भ्यागं शूद्रो अजायत स्वाहा चंद्रमा मनसो जातः चक्षुः सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुरजायत स्वाहा नाभ्या आसीदन्तरिक्षं शीर्ष्णोद्यौ समवर्तत पद्भ्यां भूमिर्दिश तथा लोकागम कल्पयन्न स्वाहा वेदाहमेतं पुरुषं महान्तं आदित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरः नामानि कृत्वाभिवदन्यदास्ते स्वाहा धाता पुरस्ताद्यमुदा जहार शक्रप्रविद्वान् प्रदिशश्च तस्रः तमेवं विद्वान् अमृतैः भवति नान्यपन्थायनाय विद्यते स्वाहा ओं नमो नारायणाय स्वाहा ओं नमो नारायणाय